ए तोर पायल करे गोरी शोर, दीवाना मन बइहा हे मोर। मनर मैना, तते देखला दिन उड़ी गला चैना, एते सुंदरी केन। त हे संगी संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आज अचानक से जो है बहुत ही खतरनाक ब्लॉग हमन डालत हन, काबर के संगवारी हो, तरिया में रोज नहाथन, आज थोड़ा हमला पता चले एक यूनिक जगह के बारे में, जो कि है एक कुआं। और हमर सत्यम भाई हमला लेके आए, जो कि यहाँ पे हमला गाइड करत हे, रास्ता बतात हे। तो उतरना यार, और थोड़ा पार्टी सार्टी करे बर संगवारी हो, हमन धर डारे 30 रुपए के समोसा, जेमा नहीं मिले हे हमला प्याज। कोई सेंस है इस बात की? और बस संगवारी हो, जात हन खेतन के रास्ता ल देखत हो यहाँ पे। मैं आप मन ला पूरा लोकेशन बतात हूँ। ये हवय बारगांव में, और बारगांव में जो है, जो का बोलथे यार, पामगढ़ जाए बर नेवराबन वाला रास्ता है, वहाँ से आप मन ला आना है। वहाँ से आए के बाद और वो नहीं जाना है, आ जा बस, आ जा, वही रास्ता में है, कोई दिक्कत नहीं है। ये देखा, मुसड्डी गिरी। साबुन ढुल गे संगवारी हो, मोर साबुन ढुल गे। अभी तो कुआं बड़ा ब्रांडेड लगत हे यार। ओ काट जी, ओकर टेंशन मत लेना, हमन काट लेथन। बीप मार दहा ओकरा। बहुत अच्छा लगत हे संगवारी, देखो मजा आ गया। बाबूजी का कुआं निकाल यार, रे तो कर दई, बाबूजी का कुआं में आ गए अपन लोग। हाँ? तो संगवारी हो, ये कुआं में आ गए, बहुत ही मस्त कुआं है। तो संगवारी हो, अब मोर रहा नहीं जाते हो उधर। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है। क्या सोच है रे तेरी? समोसा कहाँ है? समोसा है संगवारी, 30 रुपए के दिखत हे। हाँ, ये 30 के समोसा है। अब चड्डी बनियान ले यहाँ पे रखथन। ये यहाँ पे बहुत बेहतरीन कुआं है संगवारी हो, पहली बार यहाँ पे नहाए हैं कुआं में। और ये मोर लइका चिरई से उड़ात आत होथे संगवारी हो, पंछी बनूं उड़ता फिरूं मस्त गगन में करत हे, बहुत मस्त है। अबे बाबूजी का कुआं लिखा है, कितना खतरनाक। देख बाबूजी का कुआं में आए, कामा आए थे रे, कामा आए थे, कामा आए थे, बता सब कोई ला। संगवारी हो, बाबूजी कुआं में आए हैं। कुछ ख्वाब किस्तों में मुकम्मल होते हैं, जैसे कि मैं। ये सारे बड़ा खतरनाक। दिल खुश हो गया यार, सत्यम भाई ला दिल से सैल्यूट है भाई, बहुत बेहतरीन जगह में लाए है, बहुत ही बेहतरीन जगह में लाए है संगवारी हो, देख के मजा आ जाथे। इमा सांप नहीं, अजगर। थोड़ा बैक कैमरा से आप मन ला मैं दिखाए कोशिश करथों कि यहाँ पे कुआं कैसने है संगवारी हो, मस्त है एकदम। ये कुआं है संगवारी हो, मोर संगी यहाँ पे नंगरा, सॉरी नंगरा, चड्डी वड्डी पहने हैं, माछो पहने हैं संगवारी हो, माछो। ये देख सकत हो, ये एक स्पेशल कुत्ता, ये गजब गजब। मोर लइका यहाँ पे कूद दे है बाबूजी के कुआं में अपन, है ना? हाँ, बैक फ्लिप मारे मोर लइका है। संगवारी हो, क्यूआर कोड लगा दे हो, 54 रुपया, 50 रुपया मार दिया, जत्ता अपन शक्ति हो भाई, गरीब में दान कर दे। और ये मूड़ कान नहीं फूटे संगवारी हो, ये खतरनाक, भाग बे। अबे, मोबाइल सोबाइल लेके संगवारी हो, एमन में रेंगना बहुत खतरा के, हानिकारक है, मोर नहीं जाना है। सब के सब मजा ले संगवारी, अब महू ला कूदे टाइम आ गया। अरे, क्रिकेट की टीम चलत है यहाँ पे भाई, यहाँ पे चढ़ चुके हैं। ये बहुत बैक फ्लिप, ये त संगवारी हो, जैसे कि आप मन देखे कि यहाँ पे जो है कुआं में मन नहात हे, मन कूद डारे हे। अब बारी मोर तो संगवारी हो, महू ल रहे नहीं जात हे। अब मैं जहाँ यहाँ पे नहाए और बस संगवारी हो, आप मन ला थोड़ा लेट से आप मन ला बताहूँ और मजा करिए ब्लॉग में। हाँ रे मोर लइका रे। Helicopter, helicopter. ए, सॉरी संगवारी हो, इज्जत दिख जाती है। तो चला, मैं भी जाता हूँ वहाँ पे नहाए और कुछ टाइम के लिए ब्लॉग में रखते हैं स्टॉप और अपन वीडियो को मजा लिहा। मैं कोंदा बहू ना, ये देख सकत हन हमर गांव के खली बहुत ही ताकतवर, पूरा भरे हुए मशहूर कलाकार, सलाहकार, बलात्कारी के संजय। वाकई में लेकिन बहुत मस्त है, मजा बहुत आ रहा है। तो बस ये देखा संगी संगवारी हो, कांड ला तो कर डारेन, समोसा ला रहे हैं, चाटी माछी झूमत हे एमा। गए यार, लोचा हो गया पूरा। हाँ, चला। बे समोसा जल्दी। तो संगी संगवारी पन यहाँ पे हम नहात रहेन और हमन के संग हो गए थोड़ा सा कांड हो गए। यहाँ पे हमन ला रहे हैं समोसा खाए बर, हम सोचेन कि नहात नहात हमन मजा लेबो, लेकिन यहाँ तो चाटी मन मजा लेथे ले। बस संगी संगवारी हो, ये हमर समोसा हे। अरे यार, दू चार ठा एमा लग गे के दो, चला खा पी के बताओ। तो बस यहाँ पे ब्लॉग संगवारी हो खतम होथे, नहाना वहाना हो गे। सारथी रथ आगे करो। कमाल कुकरी गुलाबी।